नमस्कार, मेरे चैनल अवधि बहार में आपका स्वागत है। अगर आपको मेरे गाने पसंद आए तो लाइक, सब्सक्राइब और शेयर करना ना भूलें। जब भैया के दिनवा अवसानी मैया आई है भवनवा हो। आज भैया के दिनवा अवसानी मैया आई है भवनवा हो। अपने अवसानी माई के लैया मंगऊ भई, अपने अवसानी माई के लैया मंगऊ भई, और मंगऊ भई चनवा अवसानी मैया आई है भवनवा हो। और मंगऊ भई चनवा अवसानी मैया आई है भवनवा हो। आज भैया के दिनवा अवसानी मैया आई है भवनवा हो। आज भैया के दिनवा अवसानी मैया आई है भवनवा हो। अपने अवसानी माई के चौके बैठऊ भई, अपने अवसानी माई के चौके बैठऊ भई, धोई धोई उनकर चरणवा अवसानी मैया आई है भवनवा हो। धोई धोई उनके चरणवा अवसानी मैया आई है भवनवा हो। आज भैया के दिनवा अवसानी मैया आई है भवनवा हो। आज भैया के दिनवा अवसानी मैया आई है भवनवा हो। अपने अवसानी माई के कलसा धरऊ भई, अपने अवसान माई के कलसा धरऊ भई, करबई सब मिलके पूजनवा अवसानी मैया आई है भवनवा हो। करबई सब मिलके पूजनवा अवसानी मैया आई है भवनवा हो। आज भैया के दिनवा अवसानी मैया आई है भवनवा हो। आज भैया के दिनवा अवसानी मैया आई है भवनवा हो। गियना के दियवा से आरती करऊ भई, गियना के दियवा से आरती करऊ भई, पूरा करे सबके सपनवा अवसानी मैया आई है भवनवा हो। पूरा करे सबके सपनवा अवसानी मैया आई है भवनवा हो। आज भैया के दिनवा अवसानी मैया आई है भवनवा हो। आज भैया के दिनवा अवसानी मैया आई है भवनवा हो। सगरो सोहागिन मिले पहुआ दबऊ भई, सब सोहागिन मिले पहुआ दबऊ भई, विद्या पे बीचे अंगनवा अवसानी मैया आई है भवनवा हो। विद्या पे बीचे अंगनवा अवसानी मैया आई है भवनवा हो। आज भैया के दिनवा अवसानी मैया आई है भवनवा हो। पूरा करी सबके सपनवा अवसानी मैया आई है भवनवा हो। भरी दे है अचरा से मंगिया अवसानी मैया आई है भवनवा हो। अमर कैद हमरो सजनवा अवसानी मैया आई है भवन